যতদিন বেঁচে আছি ভুলতে পারবো না তোমায়, ভুলতে পারবো না তোমার ওই নামটা, তোমার ওই মায়াবী মুখটা, তোমার সাথে কাটানো সময়গুলো আর তোমার স্মৃতিগুলো। आपका वेलकम हो गया। हजरत हजरत खान वेलकम हो गया भाई जान। डबल टाइप कर दे वेलकम जी यासिर। जान के टोटे डबल टाइप कर दे। दे रहा हूँ मैंने बिग लो बिग रेस्पेक्ट। Pero para las me pretendo uno o para yo las mungkin saya regulate agar stain gimana cheese rana mungkin pengen kerja film में तो जोड़ों को सामने पे